मेरा यार बड़ा चित चोर, चित चोर, के हाल कहूँ बेदर्दी का। इससे लड़कियों के बारे में पूछती हूँ। नहीं नहीं, ये उल्टी खोपड़ी का है, पता ना क्या समझे। इससे इसके घर के बारे में पूछती हूँ। हाँ, ये ठीक रहेगा। अच्छा, तुम्हारे घर में कौन कौन है? तुम्हारे घर में कौन कौन है? घर में माँ है, पिताजी हैं। और? और तो कोई नहीं है। अच्छा, तो तुम इकलौते हो? हाँ। तुम्हारे पिताजी क्या करते हैं? मेरे पिताजी जमींदार हैं, अपनी जमीन है। तो तुम तो अच्छे घर के लगते हो, फिर तुम यहाँ क्यों नौकरी कर रहे हो? क्योंकि मैं घर से भाग आया था। तुम घर से क्यों भागे? मुझे पिताजी का बार बार डांटना, काम के लिए कहना बिल्कुल अच्छा नहीं लगता था, और शायद मेरी किस्मत में भी यही था। तो तुम्हें घर की याद नहीं आती? आती है। तो तुम वापस क्यों नहीं जाते? वहाँ जाकर किसी की याद आएगी तो फिर कहाँ जाऊँगा? वहाँ जाके किसकी याद आएगी? है कोई। बताओ ना मोहित, तुम्हें घर जाके किसकी याद आएगी? मैं तुम्हें कैसे समझाऊं? बताओ ना मोहित। फिर कभी बताऊंगा, गांव आ गया। क्या हुआ पिताजी? कुछ ना, वो उसकी पप्पू की भैंस ने पाँ धर दिया, छिल गया, हो जाएगा ठीक। जमीलू, अरे भाई, जरा सी मरहम अर पट्टी ले आइए, तू दूध गेर आ, मेरे बस का ना, हफ्ते भर का साका हो गया। मैं ना जा रही आज स्कूल। तू क्यूँ छुट्टी करे? आज मैं घर पे ही रहूंगा, करवा दूंगा तेरी साइकिल ठीक। मेरी होने वाली बीबी, क्या खाएगी तू? वही मंगवाऊंगा जो चाहेगी तू। बतला, बतला, फिर पछताएगी तू। बतला, बतला। इडली डोसा या गरम समोसा, इडली डोसा या गरम समोसा। मोहित कहाँ गया? मेरी साइकिल ठीक करवा लाता। वो तो न्याल लेण गया खेत को। क्या खाएगी तू? इडली डोसा या गरम समोसा? आलू की भुजिया बिक रही है, जल्दी बता क्या खाएगी तू? मेरी होने वाली बीबी, क्या खाएगी तू? मेरी होने वाली बीबी, क्या खाएगी तू? मेरी होने वाली बीबी, खाएगी तू? जल्दी बतला, जल्दी बतला, क्या खाएगी तू? खाएगी तू? मौत नहीं कमरुद्दीन, मुझे शबनम की मोहब्बत यहाँ खींच कर लाई है। बस एक बार नू कह दे, अक मैं तुझे अच्छी लगूं। छोरे नै बिगाड़गी, छोरी चाल पाड़गी। कालजा लिकाड़ गया, छोरा चाल पाड़ गया। कालजा लिकाड़ गया, छोरा मुझे आज अपने भाई पे गर्व है और गर्व तुम्हें भी होना चाहिए कि इसने समाज के सामने छाती ठोक के अपना प्यार मांगा है। पी के दूध दूध लग जा, यो हांगा घणा दिखावे से। हेमा मालिनी बन के या धर्मेंद्र मन्ने बतावे है। एक भी बताऊं? दिन लिकड़ता नहीं, उसका उलाहना पहले आ ले है। छोरा वो हसीन है, घणा नमकीन है। अरे ऐसे नाचते तो यो हत्ती मर जाता, बढ़िया था। तेरे दिल ने कर गया घाल यो तेरा प्यार सबो। मैं तेरे इश्क में भूल गई संसार मन्नू। मजा तो तब आता जब इसकी टांग तोड़ने वाले हाथ म्हारे खुद के होते। अरे नई नवेली, अरे नई नवेली दुल्हन ल्यावे जिब जांगे घोड़ी चढ़ के। नई नवेली दुल्हन ल्यावे जिब जांगे घोड़ी चढ़ के। हक लेण चाहवे, निभा लेगा? छोरी तेरे रूप की तो धूप सी खिले, धूप सी खिले। छोरी तन्ने देख मेरा मन फिसले, मन फिसले। मुझे पता था तू जरूर कोई जलील हरकत करेगा, इसीलिए मैं तेरे ऊपर नजर रखूं था। उम्र 16 साल है, जोबन बेमिसाल है, देख के जवानी मेरे दिल का बुरा हाल है। उससे ही होगा, उससे ही होगा, उससे ही होगा। अरे मान नहीं जाता। दुश्मन जमाना बन गया, म्हारे पे निशाना तन गया, जालिमों ने दो दिलों पे जुल्म ढा दिया। आज तेरे ये लमडे सरेआम मेरी आबरू तक आ पहुंचे हैं। सूरत नादान तेरी काढ लेगी जान मेरी, जीऊं ना मरूं, हाय, जीऊं ना मरूं। अब चौधरण देख, बता के जा रहा मैं, रोक लिए अपने शेर को, और नहीं तो रिपोर्ट कर दूंगा। फिर नू कहेंगे लाला जी ने रिपोर्ट कर दी। चल बे, ज्यादा हीरो बनता है। बात क्या, दूर हट के बात कर। मैं बनाता हूँ तुझे हीरो। और न जाने कितनी शादियां हिंदुस्तान में हिंदू और मुसलमानों के बीच हुई है। कदे चोर ना हो, अड़ पिट के जा। खोया मेरी लौंग का ताला, आई मन्ने शर्म घणी। जबड़ा अपना उस लाल ने कहाँ छुपा रखा है? शेर का शिकार कुत्ते नहीं किया करते। पकड़ा जाना तो दूर, अपनी चाल भी समझने नहीं देता। गोरी गोरी कामणी के सांवरे सांवरिया। कैसेट्स व सीडी सोनोटेक ऑडियो पर उपलब्ध। अरे रे रे, पहर के भारी घाघरा यू चल्या ना जाता। अरे भारी भारी घाघरा यू चल्या ना जाता। चाल्या ना जाता, मेरे पे हाल्या ना जाता। अरे चाल्या ना जाता, मेरे पे हाल्या ना जाता। पहर के भारी भारी घाघरा यू चाल्या ना जाता। पहर के भारी भारी कैसेट्स व सीडी सोनोटेक ऑडियो पर उपलब्ध। मैंने तेरा दूध पिया है, मैं बिल्कुल तेरे जैसा हूँ। मोहित से कह दियो, एक बाल्टी पानी दे जाएगा अंदर। वो तो दूध लेके गया, मैं ले आऊं? मैं अपने आप ले लूंगी। मैं एक दिन चोरी तै मिल्या एक छोरी तै, रे बापू नै ल्या दे। इस साइकिल पे कपड़ा भी नहीं मार सकते? हैं? के कह्या, हाथ तकड़ा नहीं मार सकते? सरफ तै धोया, पूरा चमक रहा, देख लो। मोहित कहाँ है? मोहित? हाँ, मोहित। मोहित तो दूध लेके गया, मुझे बता दो के काम है। तू चुप धरा रह। न्यू कह रही बहरा है, मुझे सब सुनाई दे। लो जनाब, यहाँ बैठी है और हम इन्हें क्लास में ढूंढ रहे थे। इब के होगा, कदी तो ये बिल्कुल खुश हो जा और कदी बिल्कुल गुमसुम। अरे पगली, क्या हुआ? 3 दिन हो गए, शिकल भी ना देखी। ये इश्क है, कोई खामखा नहीं, यहाँ फूल नहीं, सर चढ़ाए जाते हैं। तुझे मजाक सूझ रहा है? पगली, वो घर से थोड़ी गया है, तू उससे खेत पे जाके मिल ले। और क्या, उसकी तो मजबूरी है, तू ही जाकर मिल। वो भी कुछ सोचे या तू ही मरी जा रही? पता नहीं। कहीं ऐसा ना हो कि वो किसी और को ले उड़े। तुम मेरी दोस्त हो या दुश्मन? ऐसा कभी मत सोचना, हम ये कहकर तेरे प्यार की गहराई को नाप रहे थे। तो मैं क्या करूं? आज वो कहीं पे भी हो, उससे जाके मिल। सच? खेत में ना गए आज? सारे यहीं हो? मोहित चला गया। अकेला गया? आज तो उनने तड़के तै रोटी भी ना खाई, अकेला ही खेत को भाग गया। और कई दिन हो गए म्हारी गैल तो बोलता भी ना, पता नहीं के हो रहा उसके। मोहित, मोहित। पास आ जा, नहीं तो लिकड़ी जाए जान। ओ दिल के मेहमान, कर मेरे पे एहसान, सामने तू आ जा, नहीं तो बच नहीं जान। पास आजा, नहीं तो लिकड़ जाए जान। हर तरफ नजर तू आए, चैन अब कहीं ना पाए। बार बार पूछूं खुद से, नैन तुमसे क्यों मिलाए। देख के तेरी मुस्कान, फंस गया दिल अनजान। मेरे पास आजा, नहीं तो लिकड़ी जाए जान। ओ गोरी तू नादान, हुआ मैं तो कुर्बान। मेरे पास आजा, नहीं तो लिकड़ी जाए जान। ओ दिल के मेहमान, कर मेरे पे एहसान, सामने तू आजा, नहीं तो बचे नहीं जान। नाम तेरा छप गया छोरे, दिल के कागज कोरे पे। तेरे बिन रहा ना जावे, मीनू अब इस छोरे पे। नाम तेरा छप गया छोरे, दिल के कागज कोरे पे। तेरे बिन रहा ना जावे, मीनू अब इस छोरे पे। रहे ना ये दिल वीरान, गाओ कोई मीठी तान। सामने तू आजा, नहीं तो बचे नहीं जान। ओ गोरी तू नादान, हुआ मैं तो कुर्बान। मेरे पास आजा, नहीं तो लिकड़ी जाए जान। ओ दिल के मेहमान, कर मेरे पे एहसान, सामने तू आजा, नहीं तो बचे नहीं जान। ओ गोरी तू नादान, हुआ मैं तो कुर्बान। मेरे पास आजा, नहीं तो लिकड़ी जाए जान। ओ मौसी, कब आई तुम? मुझे आए तो पूरे 2 घंटे हो लिए। जीजा भी बाट देख के बाहर को चले गए। कहाँ थी तू? वो मैं अपनी सहेली के यहाँ थी। रास्ते में मोहित मिल गया, मैं उसी के साथ आ गई। तू नू बता, नौकर के साथ आई है के? इन नौकरों को ज्यादा सिर पे ना चढ़ाना चाहिए।